बहुत झन मन ला डाउट हे कि एमा दिलेश साहू हावे, भैरा काका हा साइड के रोल काम करत हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे जानत हव, वचन म बांधे मया के लगातार चौथा दिन हे आज अनुज शर्मा के पिक्चर ला लकर धकर चलत, जे पिक्चर के नाव हवे सुहाग। पति पत्नी के रिश्ता ला लेके पिक्चर ला बनाए हवे अनुज शर्मा हा। 3 साल बाद कम बैक करिस हे, ओला तो सब झन जानत हे, लेकिन बीच म फ्लॉप पिक्चर घलोक दे दे रहिस हवे। अउ यही नहीं, छत्तीसगढ़ के 70 से ज्यादा सिनेमा म, टाकीज म सुहाग पिक्चर ह लगे हवे। अउ जहाँ-जहाँ के यूट्यूबर भाई मन हे, वहाँ-वहाँ ओमन कवर करत हवे अउ आप मन ला बतात हवे। वैसे संगवारी हो, आप मन ये सोचत हव कि पिक्चर ला काबर देखे जाबो, त हर एक पिक्चर ह तो हर एक कोई के लिए नहीं बने रहय, लेकिन परफेक्ट ओकरे बर बने रहिथे, जैसे कि ए पिक्चर ह बने हवे पति पत्नी के लिए। अनुज शर्मा ला तो जानत हव संगवारी हो, अनुज शर्मा हा कोई अंते तंते पिक्चर नहीं बनाए, पारिवारिक पिक्चर बनाथे। वैसे तो सन 2000 ले हमन जानत हन, सतीश जैन जी तो पूछे भी हंव अउ बताइस भी हे मोला, अउ ओकर आवत हवे छइहां भुइयां 3, 16 मई के, जेकर धुकुर धुकुर करत हवे सतीश जैन के संगवारी हो। कालेच पूछे रहेंव मैं, तो बहुत दिन बाद हमन ला तो अइसना नजारा देखे बर मिलत हे। अउ हमन ला इंतजार हे संगवारी हो 2 तारीख के गुइयां पिक्चर के, जे दिन बवंडर ह आने वाला हे। अउ वचन म बंधना म बांधे मया के कहानी ला आप मन ला देखना होही त पूरा छत्तीसगढ़ के ऑल सिनेमा घर म लग चुके हे। जे पिक्चर ह अभी रनिंग म हे अउ पब्लिक के रिस्पॉन्स ला तो आप मन देखेच हव, पिक्चर ला देख के ही बतावत हवे जे पिक्चर ह कैसे हे। ओकर एक्शन सीन ला आप मन देखे हो कि नहीं देखे हो? बहुत झन मन तो ऐसे बोलत हे कि साउथ लेवल जैसे पिक्चर होने वाला हे कहिके, त मोला नहीं लगत हे कि वो साउथ लेवल के, साउथ से ओ पार लगत हे कि वो सुपर डुपर होने वाला हे। काबर भैरा काका ह बहुत दिन बाद कोई अच्छा पिक्चर लेके आवत हवे। अमलेश नागेश भैया के दो ठन पिक्चर ह अच्छा से ढंग से नहीं चल पाइस। कौन कौन पिक्चर ह? टीना टप्पर अउ डार्लिंग प्यार झुकता नहीं 2। ओकर रिकॉर्ड ला आप मन देख सकत हव, एकर मैं ह ओकर पूरा डिटेल डाल चुके हव, ताकि आप मन ला पता चलय। लेकिन हमन ला का ए दाफी उम्मीद कर सकत हन हमन कि 2 तारीख के जो आने वाला हे बवंडर पूरा छत्तीसगढ़ म। भैया जी आए हे गुंडा शहर के। हमर छत्तीसगढ़ी पिक्चर ह परिवार ला लेके बहुत सतर्क रहिथे संगवारी हो। आए बाए पिक्चर तो नहीं बनवाए, लेकिन बहुत झन मन ऐसे हवे जे मन ये सोचथे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म कुछ भी पिक्चर ला लाबो त ओमन ह पिक्चर ह चल जाही। आप मन के कंटेंट म दम रही ना, तो आप मन के पिक्चर ह जरूर चलही, बिन बुलाए बराती घलोक आही। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव अउ नहीं जानत हव बहुत झन मन, त मैं आप मन ला बता देत हव, अनुज शर्मा जी ला लेके एक ठन बहुत बड़े सवाल पैदा हो गए हे कि वो ह विधायक रहते हुए पिक्चर नहीं कर सकय। त मोर ओपिनियन हे, वो ह एक स्थायी रूप से कलाकार हे संगवारी हो, जो हाल ही म अभी विधायक बने हे संगवारी हो। जनप्रतिनिधि के रूप म वो ह समाज के भी सेवा करत हे अउ साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला आगे बढ़ावत हवे। आप मन तो देखे हव संगवारी हो, जब धरसीवा क्षेत्र के पूरा 70 आदमी आए रहिस हे, त मैं ओमन से पूछे हव कि अनुज शर्मा ह अपन क्षेत्र म का का विकास करे हे, कोई शिकायत के मौका तो नहीं दे हे कहिके, त ओमन मोला बताइस हे अउ आप मन खुद वीडियो म देखे हव। अउ हाल ही म देखे हव संगवारी हो, जब अनुज शर्मा से मैं सवाल करे रहे हव, त ये बोलिस हे कि एक ठन फिल्म साइन कर चुके हे, एक और फिल्म साइन कर चुके हे अनुज शर्मा ह। अब वो ह कौन सा पिक्चर हे, तेला तो मैं नहीं जानव, अगर जानत रहितेव त बता देतेव आप मन ला। तो ये रहिस हे आज के वीडियो, जो अनुज शर्मा के बारे म मैं आप मन ला बताए हव। वीडियो कैसे लगिस हे, मोला कमेंट करके बताहू। अउ गुइयां 2 के हमन ला इंतजार हे संगवारी हो, भैरा काका के कब आत हे लकर धकर, जे दिन आही पूरा सवाल के बाढ़ ले आहू मैं हा इहाँ उहाँ के जात ले। चैनल म मोरे कस नया संगवारी हो तो चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू तड़फड़।